नमस्कार। डीडी राजस्थान रा मरुधरा कार्यक्रम में आपरो घणो घणो स्वागत है। मैं बगत बगत पर आपरे वास्ते बुलावां हां कई साहित्यकारां ने। ई बार भी मैं बुलाया हां नुवा, चावा, ठावा गीतकार, कविगण पधारिया है। तो आंको मैं अपने स्टूडियो में घणे मान स्वागत करूं। और जियान कि अबारो सावण को महीनो आ रह्यो है, तो सावण की बात करां कि सावण एक महीनो कोनी, सावण 12 मास में, तन में ताकत, मन में मस्ती, सावण हूस उल्लास में। कि सावण महीनो कोनी, सावण तो एक मन को भाव हुया करे, मन की हिलोर हुया करे, मन की लहर हुया करे, या मन को जो उत्साह है, बीको नाम है सावण। धरती गाजे, धरती नाचे जद फागण आवे और अंबर गाजे जद सावण आवे। तो सावण आ गयो है और आज जो मैं आपरे वास्ते काव्य गोष्ठी लाया हां, इमें भी आपने सावण की जो लूरां है, बांको आनंद आसी। तो मैं आपने परिचय कराऊं, ओळखाण कराऊं म्हारा कविगणां की। अवंतिका जी तूनवाल, आप संस्कृत का ज्ञाता है और आप हिंदी राजस्थानी दोनों में लिखे। नुवा कवि है और नुवा भाव है आंका, नया, मतलब बिल्कुल नया तेवर है आंका, तो आप आने सुणसो तो आपको घणा मान में स्वागत करूं सा। जी। और दिग्विजय सिंह जी राठौड़, आप मंचां का काफी प्रसिद्ध कवि है, नाम है आपको मंचां पर। आप राजस्थानी और हिंदी दोनों में लिख्या करें। वीर रस आपको पसंदीदा रस है, तो आने भी सुणस्यां, आपको भी स्वागत है सा। और सुशीला जी शर्मा कंचन, ए आपणे अठे पुराणा अठां का आर्टिस्ट भी है दूरदर्शन का, और आप ही राजस्थानी ढूंढाड़ी में लिखे खास तौर ऊं, और आप गीतेरण भी है, आप टीवी, रेडियो और पर्यटन विभाग का में गीत भी घणा ही गाया है, प्रोग्राम भी घणा ही कर्या है, और मुद्रा राक्षसम संस्कृत फिल्म ही बी में आप काम भी कर्यो, कई सीरियलां में भी काम कर्यो, और आज आंका आपां गीत सुणस्यां, सरस गीत सुणस्यां, तो आंको भी घणे मान स्वागत। और अब है जियान की आपणी परंपरा है कि आपां माँ शारदे ने मनावां, बांकी मेहर वे जदी आपणे जो कविगण है बांकी कलम चाले। तो इण वास्ते मैं न्यूतूं बहन अवंतिका जी ने कि आप माँ सुरसत ने मनाओ सा। जी। स्वागत। म्हारे शब्दां री साख बधाओ नी, मैया आकर रे वीणा बजाओ नी। म्हारी भाषा रो मान बधाओ नी, मैया अंतस री ज्योत जगाओ नी। म्हारो धोरां वाळो देस, बोली में मुदरो अपणेस। वाह। म्हारो धोरां वाळो देस, बोली में मुदरो अपणेस। करमां थाळ खीचड़ो ल्याई, मीरां धार्यो भगवा भेस। वाह। म्हारी मायड़ रो मान बधाओ नी, मैया आकर रे वीणा बजाओ नी। संविधान रो भाग बणाओ नी, मैया अंतस री ज्योत जगाओ नी। म्हाने पूजण नहीं आवे, म्हाने वंदन नहीं आवे, म्हाने पूजण नहीं आवे, म्हाने वंदन नहीं आवे। म्हारे गीतड़ला जग रीझे, कुदरत कामण कर कर जावे। राजस्थानी ने रंग लगाओ नी, मैया आकर रे वीणा बजाओ नी। म्हारी विनती ने पूरण कराओ नी, मैया अंतस री ज्योत जगाओ नी। म्हाने सुर नहीं आवे, म्हाने ताल नहीं आवे, म्हाने सुर नहीं आवे, म्हाने ताल नहीं आवे, म्हाने यति नहीं आवे, म्हाने गति नहीं आवे, ओ म्हाने यति नहीं आवे, म्हाने गति नहीं आवे। म्हाने छंदां रो ज्ञान कराओ नी, मैया अंतस री ज्योत जगाओ नी। म्हाने छंदां रो ज्ञान कराओ नी, मैया आखर री वीणा बजाओ नी, म्हारे हिरदे रो दुखड़ो मिटाओ नी, मैया अंतस री ज्योत जगाओ नी। बहुत बढ़िया। वाह सा, बहुत बढ़िया अवंतिका जी। इसा मीठा सुरां में अलख जगास्यो तो क्यों कोनी राजी हुसी माँ सरस्वती। और इमें आप जो मायड़ भाषा की जो पीड़ है, बीको भी बखाण करियो कि राजस्थानी भाषा है, जदी राजस्थान है। हाँ। आप बहुत बढ़िया बात लागी। और अब दिग्विजय सिंह जी जो है, यानी कि वांको पहनावा में लाग रह्यो है, थोड़ो जोश है, थोड़ी उत्साह घणो है, तो आप वास्ते कीं लाइनां सौंपूं कि बादळ यूं ही बिखर ज्या, बादळ यूं ही बिखर ज्या, बिन गरज्यां बिन गज, पाणी को के पीवणो, आ रक्त पियोड़ी रज। वाह, बहुत सुंदर। दिग्विजय नाम मेरो, गोगटियो गांव मेरो। ओ सगळा ने नत हो प्रणाम कर रियो हूँ। वाह। सीधो सादो जीवन है, सादी है विचारधारा, देश ने जगावण रो काम कर रियो हूँ। ओ डर नहीं भय नहीं, ओ डर कोनी भय कोनी, राजकुल जायो हूँ, द्रोही राज फांस सरेआम कर रियो हूँ। ओ आगलो जन्म शांति रे नाम करूँलो, ओ जीवन क्रांति रे नाम कर रियो हूँ। बहुत बढ़िया। तो चूंकि बात आप जैसा कह रही है कि सावण की बात है, हाँ। तो श्रावण के संबंध में अभी कुछ दिन पहले घणाक्षरी लिखी जीजा। हाँ सर। तो घणाक्षरी जकी है, एक छंद है, तो बींके अंदर मैं उपमा दी कि बरसात जकी है, बींको पीहर है धरती। अच्छा। और धरती हूँ बा आसमानों जावे, ससुराल चली गई है। हाँ, हाँ। तो धरती उडीके कि कद म्हारी सखी पाछी आवेली। हाँ। तो आ उपमा बरसात हो री ही, मैं बारे बैठो लिख रियो हो, बरसात के अंदर ही लिख रियो हो कि भाई के स्थितियां है। घटा झूम घूम आई, रुत या सुहानी छाई, धरती री गंध भीणी हिये में समाई है। वाह। तप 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 कर्यो सखी ताई जप कर्यो, बहुत तपस्या करी है आ धरती, तप तप के तपस्या। हाँ। तप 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 कर्यो सखी ताई जप कर्यो, लुआहां री फटकारां मोकळी ही खाई है। हाँ। कद स्यूं ही सखी थारी करती उडीक मही, मही यानी धरती। हाँ। कद स्यूं ही सखी थारी करती उडीक मही, कई दिनां बाद सखी सासरे स्यूं आई है। ओ टप टप रज पे टपक रही बरखा, हेत स्यूं लिपट दोनों खूब मुस्काई है। वाह, वाह। तो वो जको संगम होयो। बहुत बढ़िया। और म्हारा जो गढ़ है, गढ़ की बैठक पर मैं खड़े हो एक बार, तो आथूणे कानी देख रियो हो तो बड़ा जोरदार बिजली चमकाई। शाम को तो टाइम हो और रात होबाळी, तो मैं विचार कर रियो हो कि आज ऊं कोई 50, 60, 70 साल पहली कोई म्हारला जका परदादो सा होया करता, बे कठी दूर जाया करता, तो कई जाया करता, इसी स्थितियां के होती। तो म्हारा दादी सा म्हाने बताया करा बात, पुरानी बातां बताया करता कि यां होया करतो और यां घोड़ा लेके जाया करता। हाँ, हाँ। तो बे मेरे दिमाग में चाल रही बात। अच्छा। तो बठे गीत को सृजन होयो। हाँ सर, सुनाओ। तो बी तरफ देख रियो हूँ मैं, बिजली की तरफ। तो अब रात ने सामान्यतः है कि पहली लोग रात ने सफर ज्यादा करता। हाँ। क्योंकि थोड़ो ठंड भी रहती, हाँ। और आराम रास्तो निकल जातो। तो रात ने निकलने को प्रयास कर रहा है, साथी सागे है और एक जगह सवार है वे, रात में जाने को प्रयास कर रहे हैं। हाँ सर। तो जका बांगा अर्धांगिनी जी है, राणी साहब कह रिया है कि मत न पधारो थे परदेश, मत न पधारो थे परदेश, मोड़ो हो गयो होगी देर राजण, आथूणे खोड़ा में चिमके बीजळी साजन, आथूणे खोड़ा में चिमके बीजळी। और कांई बताओ बा। हाँ, हाँ। हो आगे आगे टीबा आसी। हाँ। मैं तो टीबा रे देश का हो। आगे आगे टीबा आसी, थारा नवलखिया थक जासी। आगे आगे टीबा आसी, थारा घोड़लिया थक जासी, मार्ग बिल्कुल ना दिख पासी राजन, आथूणे खोड़ा में चमके बीजळी। थारे सागे थारा साथी, हाँ। थारे सागे थारा साथी, आगे रात घणी कळघाती, ऊपर बिरखा आती जाती राजण, आथूणे खोड़ा में चिमके बीजळी। अब जो राणी सा जका है समाधान भी दे रहा है। हाँ सा। कि राजन सुधिया जाग पधारो। हाँ, हाँ। जो ध्रुव तारो है वो उगसी सुबह सुबह। राजन सुधिया जाग पधारो, अंबर उगसी धूरब तारो, म्हाने क्यों चिंता में मारो राजन, आथूणे खोड़ा में चिमके बीजळी थारे। लारे नानो गीगो अरे गीगली। तो ये प्रकार की बात हुई। अच्छा। और आ रचना बठे तैयार हुई। बहुत बढ़िया सा, बहुत ही बढ़िया ही। थोड़ा मांडे आप बिजली चमका दी। हुकुम। और अब सुशीला जी कठीने बिजलियां चमकावे है या हींडा घलावे है या लेरिया लेरावे है। तो हाँ सा, सुशीला जी, आपने मैं तो जयपुर की छूं सा। हाँ सा। और जयपुर की म्हारी मतलब जो आवाज छे जिके मायने बा लहर छे, हाँ, हाँ। गति छे, लय छे, जो भी छे गीतां के मायने। तो मैं एक गीत थे काल बताया जिके अनुसार दो गीत लिख ल्याई छूं। हाँ सा, जयपुर का तो। अरे मन्ने लेरियो मंगा दे भरतार, महीनो आगो सावण को, मन्ने लेरियो मंगा दे म्हारा श्याम, महीनो आगो सावण को। लेरियो ऑर्डर जयपुर जाऊं, मेलो देखूं तीज को, लेरियो ऑर्डर जयपुर जाऊं, मेलो देखूं तीज को, और मेलो देखूं तीज को, लेरियो मेला में भीज गयो, अरे मेलो देखूं तीज को, लेरियो मेला में भीज को। आया खेबो करे छे बड़ा बूढ़ा कि भाई जतरे लेरियो पैरबा को मतलब ही कोनी है, वो बरसात में न भीजे। न भीजे, हाँ। लेरियो मेला में भीज गो, अरे भीजो भीजो रे, हो भीजो भीजो रे गला को नौसर हार, महीनो आगो सावण को, मन्ने लेरियो मंगा दे भरतार, महीनो आगो सावण को। अरे लेरियो ऑर्डर मंदिर जाऊं, मंदिर महादेव को, लेरियो ऑर्डर मंदिर जाऊं, मंदिर महादेव को, मंदिर महादेव को, अर्ज करूं छूं मेव को, मंदिर महादेव को मैं अर्ज करूं छूं मेव को। हो बरसा बरसा रे, हो बरसा बरसा रे पाणीड़ो भोलानाथ, महीनो आयो सावण को, बरसा बरसा रे पाणीड़ो भोलानाथ, यो महीनो आगो सावण को, मन्ने लेरियो मंगा दे म्हारा श्याम, महीनो आगो सावण को। लेरियो ऑर्डर मेहंदी मांडूं, आवे बुलावो पीर को, लेरियो ऑर्डर मेहंदी मांडूं, आवे बुलावो पीर को, आवे बुलावो पीर को, यो जीमण घेवर खीर को, आवे बुलावो पीर को, यो जीमण घेवर खीर को। हींदो हींदूं रे, ओ हींदो हींदूं रे भायेल्या की लार, महीनो आगो सावण को, मन्ने लेरियो मंगा दे रे म्हारा श्याम, महीनो आगो सावण को। अब पीर जाणे कारण हूँ साजन को खीजणो बाकी है। अच्छा। सावण तो आप लाई दियो, अब बस बाकी भीजणो भीजणो बाकी है। भीजणो बाकी है। पर अब सावण आवाळो है, पर बादळ बरस कोनी रहा। हाँ। तो इण वास्ते मैं कहूँ कि धरती सूं उसासा निकळे, शान तने करणी पड़सी, करणी पड़सी हरी धरा ने, बादळ थाने बरसणो पड़सी। वाह। जी के लिए प्रार्थना करां, हाँ, भगवान से। बिल्कुल सा। और अब अवंतिका जी, आपकी एक बहुत ही प्रसिद्ध कविता है, बा मने घणी अच्छी लागे, म्हे मगरां का कछुआ। काछवा, है ना? बा सुणाओ सा। जियां कि आपने पतो है, म्हारो काम है स्कूल में पढ़ाणे रो। हाँ सा। तो जद भी टाबरां ने स्कूल में होमवर्क देवां, हाँ, या याद करने वास्ते देवां, तो टाबरां रा बहाना जो है वो बहुत सारा मिले। तो ई के मांय टाबरां रो चरित्र चित्रण कह सको, हाँ, भी कोई वर्णन है। बिल्कुल, बिल्कुल। स्वागत है। तो सुणो आप। माणक मोती मूंगा मिल गया। वाह। माणक मोती मूंगा मिल गया आंगन गांव गुवाड़ा में। म्हे मगरां रा कछुआ भाज्या खरगोश्यां री पाळां में। वाह। ठगी छळावा आवे कोनी। ठगी छळावा। ठगी छळावा आवे कोनी, जिम योगा मन भावे कोनी। आहा। ढांडा ढोर टोरता टीपता, मॉर्निंग वॉक पोहावे कोनी। ओहो। बढ़िया। कसी खुरपी हाथ दंताली। हाँ, हाँ। कसी खुरपी हाथ दंताली, थाक्या नहीं निनाणा में। हाँ, हाँ। म्हे मगरां रा कछुआ भाज्या खरगोशां री पाळां में। वाह, बहुत सुंदर। हाँ। आगे देखो, 46 गायां भैंस चरावां। 46 गायां भैंस चरावां, स्कूलां में आंक मंडावां। हाँ, हाँ। घर में गोबर भारी करता, करां सवारी दो दो नावां। आहा। नाडी नाळा ताळ तळावां, नाडी नाळा ताळ तळावां, बिरखा जोर उफाणां में, म्हे मगरां रा कछुआ भाज्या, खरगोश्यां री पाळां में। वाह। मोठ बाजरो फळी फोफळिया। हाँ, हाँ। मोठ बाजरो फळी फोफळिया, काचर बोर मतीरा सीर, बर्गर पिज्जा परे बिठावे, हाँ, हाँ। बर्गर पिज्जा परे बिठावे, छाछ राबड़ी म्हारी खीर। आहा, वाह, बढ़िया। घर में ऑफिस, ऑफिस में घर। हाँ, हाँ। घर में ऑफिस, ऑफिस में घर। ऊंचा फिरां सिवाणां में, म्हे मगरां रा कछुआ भाज्या, खरगोश्यां री पाळां में। वाह, बहुत जबरदस्त। एक बानो जो सुणने ने मिले, हाँ, वो सुणो आप। हाँ सा। टाबर बूढ़ा कुटुम कबीलो। टाबर बूढ़ा कुटुम कबीलो, नेम निभावण म्हारे साथे। हाँ, हाँ। ब्याह मुकलावा भात छुचक में। हाँ, हाँ। ब्याह मुकलावा भात छुचक में, रीत निभाणो म्हारे साथे। घूमर घुड़लो चरी भवाई। घूमर घुड़लो चरी भवाई, निरत करां कमठाणां में। हाँ, हाँ। और म्हे मगरां रा कछुआ भाज्या, खरगोश्यां री पाळां में। बहुत बढ़िया। म्हे मगरां रा कछुआ भाज्या, खरगोश्यां री पाळां। बहुत बढ़िया सा। बहुत बढ़िया। आपने मैं कीं ओळियां सूंपूं कि बादळिया री बूंद बूंद में समदर रा समाचार है, बिजळी रे पळके झळके ओजस रो अवतार है, ओजस रो अवतार। धन्यवाद। और अबे दिग्विजय सिंह जी। हुकुम। कांई कटार चलास्यो थे, कांई कटार चला देंगे। आज साफो आपो बांध र यूं ही आया हो कि कठे युद्ध में जा रहा हो तो कोई भाई, ताकि भाई बातां हुकुम, बढ़िया है, आनंद। आणी चाहिए, दिखणी चाहिए। बिना युद्ध के भी, बिना युद्ध के भी आपणे राजस्थान की तो या पाग ही तो है पहचान। बिल्कुल सा, पाग ही पहचान है। और वो जो लगा रखी हूँ ऊपर में, वो म्हारे की, मैं तो कई बार कह्या करूँ हूँ, राखां हां, चालां हां भड़ जोड़ में, राखां मूछ मरोड़, चील रूप मां कर्ण ला सोवे सर राठौड़। बिल्कुल। तो करणी जी को खूब इष्ट है। हाँ सा। तो अभी एक कोई किस्सो स्मृति में आयो, तो एक बात बढ़िया निकल के आई सामने। पहले टाइम में क्या करतो, एक तलवार है, कटार है, वो बहुत महत्व है करतो। बिल्कुल महत्व। तो एक सिपाही हा, सिपाही भी थोड़ा बड़ा सेनापति हा। तो सेनापति को एक बहुत अच्छो मन के अंदर भाव हो कि बांकी जी कटार ही सदैव सागे ही राख्या करता वे। हाँ। तो बांको नयो नयो विवाह होयो, तो विवाह करके जद रानी घरां पधारी, तो बांके मन में आ बात कि आज ये कटार चांदी की कटार ही, तो आज ये कटार है, इने सागे राखे। तो कविता के है, हाँ। कविता पर आओ। सागे राखे। तो आपां फिर बठूं बात निकल गया, सहेलियों बात करे वा। हाँ सा, सुणाओ। तो कांई बात करे, ले बता संग री सखी, किण विध पड़सी पार। ले बता संग री सखी, किण विध पड़सी पार। घर नार स्यूं प्यारी है, साजन सोंद कटार। साजन सोंद कटार आर सोतण बण बैठी। आ करे काळजे वार सदन रे संग संग ऐठी, सदन रे संग संग ऐठी। और कवे, मैं बहुत काम कर रही हूँ कि बहुत श्रृंगार करूं, साजन साधन ने सखी, रिझ रिझ करूं श्रृंगार, सारा कामण काट दे ओघड़ बड़ी कटार। अब बड़ी तांत्रिक है कटार। सारा कामण काट दे ओघड़ बड़ी कटार। ओघड़ बड़ी कटार कर कोतक रिझावे। जठ जठ जावे लार सदन रे साथे जावे, सदन रे साथे जावे। अब बा जकी सहेली है, वो बठे की रहण आळी, वा कवे, थे काळ रा आयोड़ा, हाँ, हाँ। हिरजय कर द्यो चेत। हाँ, हाँ। थे काळ रा आयोड़ा, हिवड़े करजो चेत। रजपूत अर कटार रो घणो पुराणो हेत। हेत। हाँ। घणो पुराणो हेत तुड़ाया टूटे कोन्या। ओ चिप्यो प्रेम रो प्रेत छुड़ाया छूटे कोन्या, छुड़ाया छूटे कोन्या। थे मैं, और क्यों है, कारण कांई है? थे महलां में राज करो, निरखो बाग बहार। हाँ। अब की बेला रण माही आवे काम कटार। कटार। आवे काम कटार। रण में जबरी नाचे। साजन जीते राड़, जीत रा डंका बाजे, जीत रा डंका बाजे। बहुत बढ़िया सा। आप पहलड़ा टाइम ने जीवंत कर दियो, बहुत बढ़िया। और अब पाछो सावण कानी चालबा द्यां। क्योंकि अब बात है, काल बोलिया तो फिर कांई छे कलम भी, हाँ, माळे चाल गई। हाँ। सावण माळे चाल गई। हाँ। भाई उमड़ गुमड़ कर आवण लाग्या, बादळ मीठी रस री धार, मोर पपैया बोलण लाग्या और मिंडक गावे सरवर पाळ। तो बाने गाबा दो, सुणाओ थोड़ो कोई गीत। मिंडका किसी ने देखो, सावण में सब कोई मन उछलबा लग जाए। हाँ, बिल्कुल। तो कांई छे जयपुर की राग छे जो भी राग के अलावा कोनी जाबो ही कोनो कांई करां। स्वागत है आपको। ठीक। या सावण में तीज आवे रे, ओ या सावण में तीज आवे रे, लहरियो ओढ़े गोरड़ी पीके मन भावे रे। या सावण में तीज आवे रे, लहरियो पहरे गोरड़ी पीके मन भावे रे। हे सावण यो मन भावण आवे, आकाशा गरणावे। वाह। सावन यो मन भावन आवे, आकाशा गरणावे। उच्छब छावे धरती माते, जीव जनावर गावे। उच्छब छावे धरती माते, जीव जनावर गावे। इंदर जग की, हो इंदर जग री प्यास बुझावे रे, लहरियो ओढ़े गोरड़ी पीके मन भावे रे। सावण, या सावण में तीज आवे रे, लहरियो ओढ़े गोरड़ी पीके मन भावे रे। हे सावण यो मन भावन आवे, मन में हर्ष जगावे। वाह। सावण यो मन भावन आवे, मन में हर्ष जगावे। बरस बरस ए बादली क्यों करसा ने तरसावे। बरस बरस ए बादली क्यों करसा ने तरसावे। बाजरियो सूख्यो जावे रे। खेतां में हाल याई हो रियो छे। हाँ, बिल्कुल। ओ बाजरियो सूख्यो जावे रे, लहरियो ओढ़े गोरड़ी पीके मन भावे रे। या सावण में तीज आवे रे, लहरियो ओढ़े गोरड़ी पीके मन भावे रे। बहुत बढ़िया। हे तीज तिवारां बावड़िया ले डूबी गणगौर। तीज तिवारां बावड़िया ले डूबी गणगौर। पिया मिलण री आशा मन में दूजी नहीं और। पिया मिलण री आशा मन में दूजी नहीं और। अरे सायब बेगा सा, ओ सायब बेगो सो घर आवे रे, लहरियो ओढ़े गोरड़ी पीके मन भावे रे। वाह। या सावण में तीज आवे रे, लहरियो ओढ़े गोरड़ी पीके मन भावे रे। बहुत सुंदर। बहुत बढ़िया सा। जबरदस्त। आप सावण की तीजां में ले गया और आपणे एक वो हुया करे त्योहार गुड़िया गाड़णी ग्यारस। हाँ, गुड़िया गाड़णी। बिल्कुल जिक्र, या मैं बालपणा की बात करूं, चौमासा की बात करूं और किस्सागोई के रूप में है। हाँ, हाँ। मूं याद करूं बालपणा री भोर। हुकुम। उठता ही सबूं पहली बाड़ा कानी भागणो और आला आला बाजरा और मोठां के बीच मोरियां की पांख्यां हेरणी। बिल्कुल। हाँ। कित्तो चाव हो मोर पांख को, कटवा कटारी से घणी चोखी लागती, पण चंदुओ मिल जातो तो कित्ती राजी होती। हाथां में पांख्यां लियां हेली कानी भागती, भाबू ने संभळाती आपरी मोटी धन संपदा। वाह। और एक एक कर रोजीना गिणनो कि 100 ताई पूगी कि कोनी पूगी। फेर पाछो कलेवो कर्यां बिना ही सावण की डोकरियां पकड़नी और हथेली पर भेळी करनी। बां पर हाथ फेरणो कित्तो भलो लागतो हो। फेर टीबियां पर बैठ पगां पर झूंपो थापणो और कदे कदे हेली, मेड़ी और परकोटा ने पिड़कुलियां ऊं, पेड़ां ऊं सजाणो। वाह। कत्तो फूटरो लागतो। बो सुपना रो संसार कठे गयो? और सबूं चोखो लागतो गुडिया गाडणी आळो त्योहार। भाबू किस्या फूटरा पूंथक्या पेराता म्हारी ढूलियां ने, और सागे बेस और संभाळ भी बांधता हा डोकां रे बीच में। जद गुडियां ने तळाई में बोळाणी होती तो कित्तो हियो रोतो हो। फेर भायलियां एक दूजा के कानड़ा पकड़ र गाया करती, जे मेज चिपल्यो, गुड्डी मरगी, गुड्डो रोवे, जे मेज चिपल्यो। फेर एक दूजा के डुका की ठोक र गुड़धाणी खाती। बो हिवड़े रो हुलास, बो झूठलो दुख कठे गयो? अर तीजां पर हींडा पर झाड़क्या झपूटणो या सासू को नाक तोड़णो, समझ नी आतो। पर सोटां के डर सूं हिंडा ने कोड्यां की देर, टीक टिकोली चढ़ाणो कठे गयो? मेह बरसतो तो गेनूड़ी का झूपा में जार बैठती। पाल माकर जो फांप आती, कत्ती सांतरी लागती। झूपा की पानी पर जो छांटां पड़ती छम छम, बै बाबू का टपूकड़ा आली कहाणी सांची करती लागती। आज भी कठे अंतस में बैठी है। मेह रुक्यां पछे म्हे टाबरियां टोली रे सागे आखे गांव में घूमणो और कागद री नाव चलाणो बड़ो हासिल करने रे बराबर हो। वाह। मेह में भाज भाज भीजणो, दाता को खीजणो, दाता कर कर दाता की गोद में चढ़णो, म्हारो बिच्यो, म्हारो बिच्यो केर दाता को छाती में लगाणो, घणो याद आवे, नैण गळगळा कर जावे, नैण गळगळा कर जावे। वाह। आ ही पुराणी जो भावां की यादां ना, भावां की यादां ही, बालपणा की यादां ही कि आ तो म्हारी वही पर आप लोग बहुत बढ़िया गीत सुणाया। अवंतिका जी को नयो स्वर और आपको जो ओजस्वी स्वर और आपका जो गीतां की टेर, बहुत बढ़िया सा। आपने फेरूं बुलास्यां, टेम आपणो जो बगत है, इकी भी एक सींव हुया करे है। जी। पर आप तीनों को बहुत बहुत धन्यवाद, आभार, आप अठे पधार्या। और चालता चालता मैं कहूँ कि नद नाला की लहर लहर ज्यूं इच्छावां असवार है, बहतो रहणो जीवण है, समझ गया बे ही पार है, समझ गया बे ही पार है। नमस्कार।